आज मेरी माँ ने बणाई तंदूर की इतनी स्वाद रोटी। ये राम राम भाई सारयां ने। आज सुबह उठण में मैं हो री थी थोड़ी लेट। सारे घर के आप अपणा काम करके हो रहे थे फ्री। फेर मैं अपणे खातर चा बणा के ल्याई और भर की नरेश ठाडा, मन्ने लिया चा का मजा। फेर बजा के स्पीकर मैं लागी काम। पहल्यां तो मन्ने या काटड़ी पाणी प्याई और इसके बाद मैं खोल के ल्याई इसकी माँ ने। या बणने वाली है थोड़े दिनां में माँ। इसके बाद में आगी सिंगला की बारी। मन्ने इस तै कसूता डर लागे था, ज्यां तो ओड़ बड़ा लठ लेके ने मन्ने इसको पाणी प्याया और लठ की सहायता तै मन्ने यो मिशन कंप्लीट करया। फेर मैं आगी अपणी क्यारियां कानी और मेथी और धनिया जो मन्ने लगाए थे बड़े बड़े हो गए और ये टमाटर के पौधे भी पाड़ के दूसरी जगह लगाऊंगी। भीतर आके मन्ने बणा ली अपणे लिए गरम गरम चा, क्योंकि मैं थी आज भरती। करकी नरेश ने खाली मन्ने मारी प्लाट में डाक और जाके देख्या आड़ै तो भाई आज मिस्त्री ए कोनी आ रे। काल पल्लू ने लड़ाई करके सारे मिस्त्री रुसा दिए थे और मिस्त्री और उसके बाळकां बिना आड़ै जमा सूना सूना लागण लाग रह्या था। फोन ने साइड में धर के ने मैं न्यू सोची आड़ै की सफाई कर दूं। इतने में मेरी बेबे आगी, बोली, "चाल घर ने चालांगे।" इसने घर ने जाण की इतनी जल्दी थी कि आड़ै तै डाक मारै थी। फेर मैं भी लागी लटकण, मखा मैं मेरी थोड़ी सी हाइट बढ़ा लूं, लेकिन इससे बात नहीं बणी। नहा धो के तैयार होके हम खड़े थे अड्डा पै ऑटो की बाट में, क्योंकि हमने जाणा था भ्याणी। फाइनली हमने एक ऑटो अपणी चोटी ने घुमाता हुआ यो हमने लियाया भ्याणी। आड़ै यो भाई बोल्ले, "म्हारे तै आ जाओ, नमकीन खा लो।" मखा पीसे कोनी। फेर अपणा फोन पे और गूगल पे ने आगा आगा करके मैं आगी बाजार में, और क्योंकि मेरे हाथों की तरह मेरी जेब भी बिल्कुल खाली थी। फेर हम पहुंच गए इस शोरूम में, जड़ै जाड्यां का कलेक्शन लाग रह्या था। आड़ै आंदे ए मन्ने निहारे ये पजामे, क्योंकि मन्ने पजामे पसंद आया करें, और एक लाल लाल पजामा मन्ने काढ़ लिया। उसने पहर के देखण लागी, इतने में मेरी बेबे बोली, "इसा तो तू पहरे रही है।" फेर सारी आप आपकी थैली ठा के ने चाल पड़ी घर कानी, और मन्ने भी मेरी थैली उठा ली थी और लाम्बा लारा दे के हम बैठ लिए ऑटो में। हो के ऑटो में सवार हमने करया महम गेट पार, फेर हम पहुंच गए रोहतक गेट पर। रोहतक गेट को पार करते हुए हम पहुंच गए अपणे गाम में। और हो की स्कूटी पर सवार हम आगे घर ने। घर ने आंदे ए मेरी बेबे ने तैयारी कर ली सब्जी बणाण की और बणा दी आलू गोभी और गाजर की एक स्वादिष्ट सब्जी। दूसरी साइड मेरी माँ करण लाग रही थी तंदूर ने गरम, इस पर बणावेगी रोटी। जी हाँ, मेरी माँ ने बणाणी आवे है तंदूर की रोटी। दूसरी साइड मैं बणाण लाग रही थी सारा चून की लोई। इसकी लोई पहले ही बणाणी पड़्या करे, क्योंकि रोटी सेकण के टाइम पे फटाफट रोटी इसके अंदर मेरी माँ चेपण लाग रही थी बधा बधा के ने। एक साइड ते सिकणे के बाद या रोटी आपे नीचे अंगारां पे पड़ जाया करे। फेर इसका मैं हाथ देख के मेरी माँ अंगारां पे रोटी सेक्या करे, जमा तंदूर की लाल लाल रोटी सिक्या करे, कसूती स्वाद होवे ये रोटी। थाम भी खा जाइयो एक दिन आके। फेर म्हारै आ रही थी रजनी, मखा बैठ जा, आज तो तन्ने रोटी खुआ के ही खंदावांगे। फेर इन थी तंदूर की रोटी खुआ के भेज्या हमने, और हमने बणा लिया म्हारे खातर सामकिया, क्योंकि हम थे सारे जणे भरती। फेर मेरी बेबे दिखाण लागी मेरे तै आपकी ड्रेस जो आज या लेके आई थी। फेर मन्ने भी मेरी ड्रेस दिखा दी जो आज मन्ने मेरी बेबे दुआ के ल्याई थी। अब मैं मिलती हूँ नेक्स्ट व्लॉग में। बाय बाय गाइस, वीडियो को लाइक कर देना।